da parte ये मैसेज है कि रामनवमी पे जब भी मुझे भक्त बुलाते हैं तो उनकी श्रद्धा को देखते हुए मैं जरूर आती हूँ मैं कभी भी उनकी श्रद्धा को ठुकराती नहीं जरूर मैं आती हूँ रामनवमी पे अब कुछ तक नहीं चार हजार जरूरतमंदों को हाँ उन्होंने मुझे आमंत्रित किया है तो शोभा यात्रा पे हम जाएंगे बहुत बढ़िया मतलब ये संदेश दिया है यही है कि प्रेम सबसे उत्तम है तुम प्रेम कियो हम बातें प्रेम की जो है प्रेम से सब रहे मेरा यही संदेश है कि सुकून प्रेम सबसे प्रेम से हम प्रेम से दुश्मन को भी अपना बना लेते हैं और गुस्से में अपनों से भी हम दूर हो जाते हैं मेरा संदेश यही है प्रेम से ही सुकून मिलता है हम श्री राधे गुरु जी हर साल की तरह इस साल भी अपनी करुणा के अनुसार चार यार, चार यार गरीब लोगों को राशन वितरण कर रहे हैं उनकी तरफ से हर वर्ष ऐसा किया जाता है अपने गुरु जी की याद में वो हर वर्ष इन दिनों आते हैं और अपना और रामनवमी के लक्ष्य में शोभा यात्रा करते हैं और गरीबों को दान देते हैं इसके अलावा हमारे गुरु मां सभी गरीब विद्यार्थियों को कपड़े देते हैं किताबें देते हैं स्कूलों की फीसें देते हैं गरीबों का इलाज कराते हैं आंखों का ऑपरेशन कराते हैं और जरूरत पड़ने पर वो हर प्रकार के हर प्रकार से दूसरी मदद करते हैं जैसे लोगों को रहने के लिए घर ले देते हैं काम करने के लिए दुकानें ले, ले, ले लेते है, देते हैं उनके किराए देते हैं ताकि लोग सुखी रहे खुश रहे स्वस्थ रहे जकारा चेल जाए गुरु जी का बोल साझे दरबार जी सारे पता है कि ਉਹ ਭਾਈ ਤੋਂ ਸਾਡੇ ਬਹੁਤ ਹੀ ਪੂਛਨੇ ਰਾਦੇ ਮਾਨ ਜਿਹੜੇ RAM ਨਾਮ ਮੇਰੇ ਉਪਲਖੇ ਚ ਮੁਕੇਰੀਆਂ ਚਾਹਦੇ ਆ ਤੇ ਜਦੋਂ ਮੁਕੇਰੀਆਂ ਜਾਂਦੇ ਤੇ ਸਾਰੇ ਮੁਕੇਰੀਆਂ ਵਿੱਚ ਚਾਹ ਚਾ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਆ ਤੇ ਸਾਰੇ ਮੁਕੇਰੀਆਂ ਦਾ ਮਾਹੌਲ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਬੜਾ ਹੀ ਭਗਤੀ ਮਹਿਵਨ ਜਾਂਦਾ ਤੇ ਇਸੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਅਨਮੇਤਾ ਦਾ ਸਮਾਰੋਹ ਅੱਜ ਇੱਥੇ ਹੋ ਰਿਹਾ ਔਰ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਚਾਹ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 5000 ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਨ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਉਹ ਦਾਨ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈਗਾ ਉਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਭੰਡਾਰਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈਗਾ ਸਾਰੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਸੰਗਤ ਆਈ ਹੈ ਉਹ ਖਾਣਾ ਖਾ ਰਹੀ ਹੈ ਹੈ ਤੇ ਰ데요 ਮਾਜੀ ਆ ਦੇਖ ਕੇ ਸਾਨੂੰ ਆਪਣੇ ਆਪ ਚ ਬੜਾ ਗਰਮ ਮਹਿਸੂਸ ਹੋਦਾ ਹੈ ਕਿ ਸਾਨੂੰ ਇਦਾਂ ਦੀ ਗੁਰੂ ਮਾਂ ਮਿਲੇ ਹੈਗੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਵੀ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਸਾਨੂੰ ਭਗਤੀ ਮਾਰਗ ਤੇ ਚੱਲਣ ਲਈ ਪ੍ਰੇਰਿਤ ਕੀਤਾ ਤੇ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਦਿੱਤਾ ਜੈਕਾਰਾ ਰ데요 ਮਾਜੀ ਦਾ ਹੋਰ ਸਾਰੇ ਬਾੜ ਜੈ ਜੈ